जय सेवालाल, भाई भियाओ, सेन राम राम, मार नाम सेवा नायक। आज तमार मनांग एक वात लायो। 1980 राधे कृष्णा के आपणे गोर भाषामा मंची सिनेमा काढ मेले छा। ए सिनेमान हीरो SS भिया कर मेले छा। ऑलरेडी भिया चार सिनेमा काढ मेले, पांचवो सिनेमा आरी छे। मंची pure love story. ए सिनेमा डायरेक्टरगा SK Ismail काढ मेलो छे। मंची talent person, first time तान ओन डायरेक्शन काढ मेलो छे। काढदोना फर्स्ट टाइम होती तम सिनेमा देखतो, प्रेम परंगा देखती। देखजो प्रति मनक्या फर्स्ट टाइम डायरेक्शनगा किदो कन कोलोनी, already most experience कन केलो छे। हन्नु काढ मेलो छे SK Ismail सिनेमा। ए सिनेमा प्रोड्यूसरगा ओडवी सुधाकर कर मेलो छे। एन कैमरा परंगा गानी, प्लस क्वालिटी परंगा गानी, एन म्यूजिक परंगा ML राजा गारू super excellent music दे मेलो छे, बैकग्राउंड स्कोर गानी, एन इमोशंस कोनी सीन्स तो अबेतानो आयोजन सिनेमाल एकेतरो तो बंजारामा ई सिनेमा एकेतरो तो ऑलरेडी हम काढ मेलो तीन सिनेमाल ती चारमो सिनेमा अच्चे वेरे स्टेज रचकर हम तोरले रहता, अतरा कष्टपडन काढ मेलो छे ई सिनेमान। आपणे गोर भियाओ से भलन ई सिनेमा सपोर्ट करनु कान आतुलगा कोरले रचो। अनि ई सिनेमान प्रति ఒక్క केजन वर्क टेक्नीशियन मा धन्यवादालु केरो छु। आज एक विषयम केवणु कतो pure love story, एक मंची लव स्टोरी अने बंजाम अबेतानो आइचे सिनेमाल आइचे, कानी ए सिनेमान चाला कष्टपडन काढ मेलो छे स्टोरी परंगा गानी, एन आर्टिस्टले परंगा गानी, एन टेक्नीशियन्स परंगा गानी, एन क्वालिटी परंगा गानी, N sound effects परंगा गानी, एन वीडियो परंगा गानी, प्रति ఒక్కళ్ళు हार्टफुलगा वर्क कर मेले छे, प्रति ఒక్కళ్ళు हार्टफुलगा कर मेले छे। ऑलरेडी ఇంకో సినిమా ऑलरेडी చదివిన పెద్ద పెద్ద టెక్నీషియన్స్ कोनी, పెద్ద పెద్ద డైరెక్టర్స్ कोनी, పెద్ద పెద్ద హీరోలు कोनी, से ऑलरेडी ई फर्स्ट एक्सपीरियंस ती आयोजन छे, कानी फर्स्ट एक्सपीरियंस ती आयते కూడా చాలా हार्टफुलगा 100% वर्क गानो प्रति ఒక్కరు कर मेले छे। पीसावासु कोनी, आपणे इंडस्ट्री निलबेटनु कन, आपणे एक स्थायी आरे उनकन, आपणे ग्वार भाई आज मुनाक चालनु कन, वो उद्देश्य में कि ई सिनेमा काढ मेले छा हम, तमार सपोर्ट कंपल्सरी हमें उनकन, हार्टफुलगा कोरले छे। जय सेवालाल, जय जय सेवा। राधे राधे राधे, राधे कृष्णा।